श्री राम। लागी लागी सब कहे, और लागी नहीं है लिगार। लिखनी लागी हरि रे नाम री, बारे होयगी कलेजा पार। महापुरुष कियो है के लागी लागी सब कहे र लागी नहीं लिगार, अर लिखनी लागी हरि रे नाम री जका रे होगी कलेजे। महापुरुष के राम जी रे नाम री लिखनी यान की लाग्या पछे आरो पार हो जा। क्योंकि महापुरुष कियो, सेल शब्द दो एक है र जाकी करड़ी धार। अरे सेल अटक ज्या हाड में पण शब्द आर को। आदमी रे बंदूक को गोली लगावे, गोली तो शरीर में जार अटक जा, लेकिन शब्द रो एक बाण है जको वो आरो पार निकल जा, मायने अटके कोनी। तो ई वास्ते महापुरुष के राम जी रे नाम री लिखनी शब्द किरे लाग्यो देखो। अरे लिखनी राम रखे और हेर लग चोट कालजे पर के। लिखनी राम रखे और हे लग चोट कालजे पर के। सुमर राम रखे और हे लग चोट कालजे पर के। लग चोट कालजे करके, ओ लग चोट कालजे के, लग चोट कालजे करके, भक्ति राम के, ओ रे लग चोट कालजे करके, सुमरण का मार्ग, ओ रे लग चोट कालजे करके। जाओ। हाँ, राजा रे भरत की भूप निर्तक मार्या एक निशाना। राजा रे भरत की भूप निर्तक मार्या एक निशाना, देव मार्या एक निशाना। बीच भरत की भूप निर्तक मार्या एक निशाना। हाँ, चंड मिरग ने मारियो गोरख जी रहू आणा। हाँ, क्यों मारियो इसे ढोर को खोल धरो ये बाना। अरे मुआ रे मिरग ने जिंदा करा, मुआ रे मिरग ने जिंदा करा, सिजमण रे पलक जा करके, भक्ति राम के, और हेर लग चोट कालजे करके, सुमरण का मार्ग के, और हेर लग चोट कालजे करके। बोलो राम जी महाराज की। के लिखनी का मार्ग और लागी जका रे चोट कालजे करके। महापुरुष के राम जी रे नाम री लिखनी लागी जके रे चोट कालजे रे मायने करकराट करे। किरे लागी के बन बीच भरतरी भूप ने तक मार्या एक निशाना। राजा भरतरी नगर उज्जैन नगरी रो राजा हो। वो छोट तको जन्म हुयो बिन टेम मूले जी ने कोई हाथ बतायो। बिण टेम मूलो जी माता ने कियो, माता, थारी लड़के ने भरतरी ने तीन काम कर लिया वे तो वो थारे जोग ले लेला। तीन काम कांई हा के एक तो राजा भरतरी सुबर घोड़ी माथे नहीं चढ़नो, अगर सुबर घोड़ी माथे चढ़े तो उत्तर दिशा में शिकार करने नहीं जानो, और जे अगर उत्तर दिशा में शिकार करने जावे तो काले मिर्ग ने खत्म नहीं करनो। अब राजा भरतरी ने तीन चीज मना ही, और वे तो देखो राजा तो कियो, राजा जोगी अगन जल और जारी उलटी रीत। नरधारी जो परसराम ए थोड़ी पाले प्रीत। परसराम जी महाराज कियो, राजा जोगी अगन जल जारी उलटी रीत, अरे नरधारी जो परसराम ए थोड़ी क पाले। क्योंकि राजा घणी प्रीत को या करे नी। अब राजा ने तीनों काम मना किया, राजा साहब तीनों ही काम। राजा साहब सुबर घोड़ी रे माथे चढ़िया, सुबर घोड़ी रे माथे चढ़ उत्तर दिशा में शिकार करने गया और उत्तर दिशा में शिकार पर काले मिर्ग ने खत्म करियो। राजा साहब मिर्ग ने खत्म कर ज्यूं ही घोड़े माथे घाल रवाने होण लाग्या, बिण टेम गुरु गोरखनाथ जी महाराज मिल गया। गोरखनाथ जी महाराज राजा भरतरी ने देख र कियो, रे दुष्ट हत्यारा, वो बनी रो जीव थारो कांई नुकसान करे हो? तैं इने क्यों खत्म करियो? के वन बीच भरतरी भूप ने तक मारिया एक निशाना, अरे चरते मिर्ग ने मारियो बट गोरखनाथ जी रा हो गया। अरे क्यों मारियो इस ढोर को, तुम खोल धरो ये बाना। अरे मुआ मिर्ग ने जिंदा किया, शिष्य बण्या परीक्षा करके। गोरखनाथ जी कह रे, बेटा बाप, तैं जीव ने क्यों खत्म करियो? बिण टेम गोरखनाथ जी कियो, महाराज, म्हारो तो काम है मारने रो, थारो काम है तारने रो। का तो महाराज ने जीवतो कर दो, नहीं तो महाराज ओ बाण हिरण हामो करियो ना जीव महाराज थारा मूं फोरता टेम कांई लागे। महाराज थारा पैंदड़ बोला देऊं। बिण टेम गोरखनाथ जी मन में विचार करियो, रे राजा है, हो बार बाण फोरी देई। गोरखनाथ जी महाराज कमंडल रे मायने छांटो लगावता ही वो मिर्ग उठ परो और बनी रे मायने जावते ने देख गोरखनाथ जी भरतरी मन में विचार करियो, रे संसार में है जको ती योग विद्या रे मायने है, राजपाट रे मायने कीं नहीं है। गोरखनाथ जी महाराज कनी खड़िया, बिण टेम भरतरी घोड़े हूँ नीचो उतर गुरु महाराज रे पगां में पड़ जावे और केवे, गुरु महाराज, मैं आज हूँ आपरो शिष्य बणूं। गोरखनाथ जी कह रे, बेटा, म्हारे चक्करां रे मायने मत आओ, जाओ बेटा, भगवान रो भजन करो और राजपाट करो। बिण टेम गोरखनाथ जी के, महाराज नहीं, अब मने पक्को विश्वास हो गयो, मैं तो अबे आपरो ही भगत हूँ। बिण टेम गोरखनाथ जी के रे, देख, तने चेलो जद बणाऊंला तो थारे नगरी रे मायने जा और थारी राणी पिंगला ने माता के परो र भिक्षा लेर आवे जद तने चेलो बणाऊं। अब राजा भरतरी भगवा भेष पेर दौड़ियो दौड़ियो मेलां में गयो, जार मेलां रे बारी कर फेरी देवे, जार आवाज लगावे, मेलां री माता मने भिक्षा देवो। बिण टेम एक चंपा नांव री दासी आई, राजा साहब ने भिक्षा घाल दी रे। राजा पाछो गोरखनाथ जी महाराज कने आया। गोरखनाथ जी महाराज ने कहे के लो महाराज भिक्षा। गोरखनाथ जी के, बेटा आज तू हाचो को बोलियो, तू कियो मेलां री माता, मेलां री माता नहीं केवणो, केवणो माता भिक्षा घालो। बिण टेम राजा भरतरी एकदम पक्को दृढ़ विश्वास कर भगवान रे नांव रे मायने लीन हो परा जार मेलां रे बारे फेरी दीवी। बिण टेम राणी पिंगला खुद मेलां हूँ नीची आई। आवतां ही राजा साहब रो भेख देखियो, बिण टेम विचार करियो, रे राजा साहब ओ कांई विचार करियो। अरे राणी ऊभी मेल रे मांई लटैया तोड़े, अरे राजा एक दिन पकड़ियो हाथ, आज प्रीति कांई तोड़े। अरे राणी ऊभी मेल रे मांई कळप रही काया, अरे थारा मरजियो गोरखनाथ के मने वो राज क्यों? अरे राणी मत दे गुरुजी ने गाळ, फकीरी मोय धारी। अरे लिख दिया के विधाता लेके टले नहीं। राजा भरतरी के राणी, ये भगवान का यान कई विधाता रा लेख लिखड़ा। इतो के परार गुरु राजा भरतरी गुरु गोरखनाथ जी महाराज कने आया के राजा भरतरी भूप ने तक मारिया एक निशाणा। अरे चरते मिर्ग ने मारियो बठे गोरखनाथ जी रा हुया आणा। अरे क्यों मारियो इस ढोर को, ये खोल धरो ये बाणा। अरे मुआ मिर्ग ने जिंदा करिया शिष्य बण्या परीक्षा करके, के भक्ति रा मार्ग और लागी जारे चोट काळजे। तो देखो और राम जी रे नाम री लिगनी भले किरे किरे लागी। अरे लिगनी रा मार्ग और हेर लग चोट काळजे करके। लिगनी रा मार्ग और हेर लग चोट काळजे करके। लग चोट काळजे करके, लग चोट काळजे करके, लग चोट काळजे करके रे सुमन राम के, भक्ति राम के, और हेर लग चोट काळजे करके। आहो। गोपीचंद जोगी हो गया पहली राम गवावाला। गोपीचंद जोगी हो गया पहली राम गवावाला। हाँ, जवर जनाना महल में दो में अलख जगाणा। राजा ने माता केवणी रे भिक्षा लेकर आणा। सोर मचे के वास में, सोर मचे के वास में नहीं तो और पाछा मुड़ के भक्ति रामा और हे चोट काळजे करके, लिगनी रे मार्ग और हे चोट काळजे के। हरि बोल। बोलो राम जी महाराज की। तो और लिगनी किरे लागी के गोपीचंद जोगी हो गया रे लीना भगवा बाना। अब राजा भरतरी रो सागी भाणजो राजा गोपीचंद माता मैणावती रो लड़को। अब एक समय राजा गोपीचंद बंगाल नगरी रो शहर रो राजा हो। वो ज्यों ही सुबह री टेम रे मायने महलां रे नीचे बैठो बैठो बारे कई दासियां ही राजा साहब ने स्नान करवे। अब राजा गोपीचंद स्नान करवे, एकदम उगाड़ो उड़ो और उगाड़ो उड़ो शरीर। बिन टेम राजा गोपीचंद री माँ माता मैणावती ऊपर महलां रे मायने बैठी। महलां रे मायने बैठी बैठी ज्यों ही झरोके मांकर नीची झांकी, आगे बीरो लड़को गोपीचंद हो जको स्नान करे। गोपीचंद ने स्नान करता देख और माता मैणावती मन मायने विचार करियो रे, देखो ई मारे लड़के रे ज्यान को और ज्यान को ईरे पिताजी रो शरीर हो। ईरे पिताजी रे शरीर ने काळ खाईगो तो ईरे शरीर ने हावतो कुण छोड़ी। बा मन में यान को विचार करियो, विचार करता ही बीरे मायनो अणेसो आयो, अणेसो आवता ही आंख्यां रे मायनो आंसू आयो, वो टोपो सीधो नीचो गिरता ही राजा गोपीचंद रे मोरां के मायने पड़ियो। मोरां के मायने पड़ता ही गोपीचंद मन में विचार करियो रे, बादल बादली कोनी, आ छांट ऊपरों कठूं आई? और गोपीचंद मन में विचार करियो रे, छांट तो एकदम गरम है, आ गरम छांट कठूं आई? अन उन्ने झांक्यो, ऊपरानी झांक्यो के आगे माताजी मेलां रे मायने बैठा अणेसो करियोड़ा रोवे हा। बिण टेम गोपीचंद मन में विचार करियो रे, म्हारी माँ के मायने तो कांई अणेसो पड़ियो है। बिण टेम गोपीचंद बे न्हाणा धोणा तो बठी छोड़ दिया और सीधो दौड़ियो दौड़ियो मेलां के मायने चढ़ियो ऊपरे। चढ़ते आगे माता मैणावती रोवे, बिण टेम गोपीचंद कियो, माँ, आज थारी आंख्यां रे मायने ओ आंसू कियां? तो मने सही बता, अगर तने कोई कीं कह दियो वे तो मेरे खाद रे मायने लूण भराई दूं। बिण टेम माता मैणावती के रे बेटा, मने कोई को कियो नहीं। के माँ सही बता, म्हारे इतना नौकर चाकर है, तने अगर कोई कीं शब्द कह दियो तो बिने मैं घाणी में घाल पिलाई दूं, मने बता। बिण टेम माता मैणावती के रे बेटा, मने दूजो कीं को कियो न, मने एक विचार आयो। कियो माँ, कांई विचार आयो? बिण टेम माता केवे, अरे तेरी मात केवे गोपीचंदा तू छोड़ दे माया रा फंदा। अरे तेरा पिता बंगाले रा राजा, ज्यारे बाजता छत्तीसों बाजा। अरे बे नर गया बिलाई, ज्यारी खोज खबर नहीं। के रे बेटा, मने ओ विचार आवे, ही अब तू राज करे जके शहर रा थारा पिताजी हा राजा, जकां ने एक दिन काल आयो जको झपट ले गयो बेटा, तने हाथ तो कुण छोड़ी? बिण टेम इती बात की, बिण टेम गोपीचंद रे ये लागी, कियो माँ, काल एक दिन आई कांई? कियो बेटा, होळा आना आई। गोपीचंद ने बठे ही ज्ञान हो गयो। गोपीचंद जोगी हो गया रे लीना भगवा बाना, के जावो जनाना मेल में डोढिया में अलख जगाणा, राणियां ने माता केवणी भिक्षा लेकर आणा। अरे शोर मचे रणवास में, नहीं देख्यो बे पाछा मुड़के। भगवान री भक्ति रे मायने वन में रवाना हो गया। लारे राणियां रा दासियां कूकती लागी, पण बे लारे ने पाछो को देख्यो। शोर मच्यो रणवास में, बे नहीं देख्यो पाछो मुड़के, के भक्ति रा मार्ग और है, लागी ज्यारे चोट काळजे। और देखो राम जी रे नाम री भले लिखनी किरे किरे लागी। अरे लिखनी रा मारग और है र लग चोट काळजे पर के। लिखनी रा मारग और है र लग चोट काळजे पर के। लग चोट काळजे पर के, लग चोट काळजे पर के, लग चोट काळजे पर के, सुमर राम और है र लग चोट काळजे के। हरि बोल। कुएं पर आसने भेद का मुख बोले मीठी भाषा। कुएं पर आसने भेद का मुख बोले मीठी भाषा। अरे कौवा चुन चुने खाय ले म्हारे हाड ऊपर ला मांसा। सा। अरे दोय नैण मत फोड़जे मन राम जी मिलण की आशा। अरे तपस्या करी है जोर की, तपस्या करी है जोर की, कुएं में उलाटी निकली रामा जी। और ही लख चोट काल करके स्मरण रामा जी। और ही लख चोट काल जी के। बोलो राम जी महाराज की। और देखो राम जी री लिखनी किरे लागी के कुएं पर आसन शेख फरीद का। शेख फरीद ओ मुसलमान समाज रे मायने हुआ, बहुत ही अच्छा भगवान रा भगत हा। भगवान री लिखनी रे मायने निकल गया के मने राम जी मिली। अब उन्होंने जावतो जदी पूछतो रे भगवान कठे रेवे? बड़ो आदमी हो। कोई दो तीन जणे एवड़ा ऊभा ने पूछो रे राम जी कने? एवड़ा मन में विचार करियो रे गूंगो कठे रो फिरे एवड़ चमकावे। क्योंकि एवड़ा में उस्ताद घणा हुआ करे। कियो अठा तने राम जी बताऊं, मारे कने आ। अब शेख फरीद ने गांव रे बारले छेड़े हुनो कुओ। कियो अठा देख तने कुएं रे मायने रिया करे राम जी। अब जार एक तो खुद एवड़ालो और एक वो फरीदो, दोनों जणा बी कुएं रे मायने झांक्या। बा दोनों री परछाई दिखी कुएं रे मायने। कियो देख ले बे कुएं रे मायने एकानी भगवान राम जी और लक्ष्मण जी दोनों ऊभा। बे मायने लगा ले छलांग। अब फरीदो ज्यूं ही कूदने लाग्यो, बिन टेम कियो के इयां भगवान को मिले नी। जेवड़ो काढ ऊंधो लटक गया। ये तो के भाई फरीदो तो भोलो आदमी हो, भगवान की लिखनी माथे विश्वास कर लियो। एक डोरियो काढ परो, बारले छेड़ा बांध परो कुएं रे मायने ऊंधो लटक गयो। कुएं पर आसन शेख फरीद का, मुख बोले मीठी भाषा। अब वो कई दूर मायने लटपटाट करने लाग्यो, लेकिन राम जी रो नाम वो छोड़्यो नहीं। राम राम करने लाग्यो। बिन टेम में भगवान मन में विचार करियो रे, कितो ही है तो आपां रो भगत है। राम राम करे और डोरियो काढ लटक्यो, क्योंकि पुराना जमाने रे मायने जेवड़िया पटाना तो होती कोनी। डोरियो काढ लटक्यो और भगवान विचार करियो, डोरी हुवारे ने हूक जाई और हूकता ही वो तो ऊंडो पड़ी आपणे विश्वास में। कुएं में। हाँ, इने बारे काढां जणा वे, पण भगवान मन में विचार करियो, हितो तो बारे कियां काढां, थोड़ी परीक्षा लेवणी पड़ी। क्योंकि बाजार जावां 2 रुपया री हांडी लेवां, बीरी हतरे ठोला ठोकां, परीक्षा लेवां। भगवान विचार करियो री परीक्षा लेवां। अब भगवान एक कागले रो रूप धारण करियो। कागले रो रूप धारण करियो। कर परा आपरा बी कुएं रे मायने बड़र शेख फरीद रे एडिया रे मायने चोंचां नी ठोके। जियां जियां खून काढ दियो। बिन टेम शेख फरीद बी कवे हूं विनती करे, हे कवा, कुएं पर आसन शेख फरीद का, मुख बोले मीठी भाषा। अरे कौवा चुन चुन खाई ले मारे हाड ऊपरला मासा। बी कवे ने के रे कौवा, तू मारो मांस खावे जको तो तने छुट्टी है, तू मारो हाड रो मांस थारे जचे जितो खा ले। कौवा चुन चुन खाई ले मारे हाड ऊपरला मांसा। अरे दो मती फोड़ी मारी आंख्या, मने राम जी मिलण की आशा। के रे बेटा बाबू, तू मारे शरीर सगळो खा लई, पण हूँ ईरे मायने लटक्यो कहते ही ठंडा है के भगवान रा दर्शन करण वास्ते तो मारी आंख्या हापती छोड़ दी, जको भगवान मिली मने दर्शन करूँ जो। तपस्या करी है जोर की, बी कुएं में ऊंधो टिरके, अरे भक्ति रा मार्ग ओर के, लागी जका रे चोट काळजे। इतो विश्वास राख्यो, बिन टेम भगवान बिने खुदो खुद ही दर्शन दे दिया। और देखो राम जी रे नाम री लिखनी किरे लागी। अरे सुल्तानी मंगन पे राग मेरे तज राज पलक बखारा। सुल्तानी मंगन पे राग मेरे तज राज पलक बखारा। अरे चढ़ बाहिर ते पालकी अब चालण लागा पाळा। अरे सवा छटंग चोळो फेरता अब ओढ़ण ऊदळ भारा। अरे तन हो गया कमजोर रे भाई, तन हो गया कमजोर रे, नहीं काया ओदर भरके, लिखनी रामा रे, हो रही चोट काळ करके। लिखनी रामा के हो रही लग चोट काळजे पर के। लग चोट काळजे करके, लग चोट काळजे करके रे, लग चोट काळजे करके, सुमर रामा के हो रही लग चोट काळजे करके, भक्ति रामा के हो रही लग चोट काळजे करके। बोलो राम जी महाराज की। के सुल्तानी मंगन बैराग में तज दिया राज मलक बखारा। मलक बखारे राजा बादशाह सुल्तान हो, मुसलमान समाज रे मायने व्या। तो बिण टेम राजावां रो राज हो, तो मलक बखारे रा बादशाह सुबह री टेम रे मायने ज्यूं ही घूमण वास्ते निकलिया। बिण टेम आपरी दासी ने कियो, दासी, हूँ थोड़ो बारे घूम रहूं, जिते तू एक काम करीजे, मारे सेज ने है जको संवार दीजे। दासी कियो, महाराज संवार देऊं। अब राजा साहब तो घोड़ो लेर निकळ गया। लारे बा दासी काई करियो के बी सेज रे माथे चोखा एकदम गदा लगाया, चोखा बिस्तर लगाया, चोखा एकदम कई कई तरह रा केवड़ा, मोगरा, गुलाब रा अलग-अलग तरह रा फूल बिछाया। फूल बिछार माथे अंतर रो छिड़काव करियो। विचार करियो रे, हाँ, यान की सेज आपां रोजीने बिछावां, राजा रोजीने होवे, ईरे माथे आराम कितो के आनंद कितो के, थोड़ो अजमास तो करां। बाकी मन में विचार करियो, नहीं वे तो राजा साहब अबार गया घंटे खंड आई, जिते नहीं वे तो आपां ईरे माथे देखां तो खरी, आनंद कितो के। हाँ, हो जावां। अब बा दासी जिमी बी सेज रे माथे आडी हुई, बा अंतर रो छिड़काव, गुलाब री, केवड़ा री बा खुशबू आई, खुशबू आवता ही बा दासी मगन हुई, बिण बठी नींद आई। अब बा जिमी 2 मिनट बीने नींद आई के राजा साहब पधार गया। राजा साहब जिमी घोड़े हूँ नीचा उतरिया, हाथ रे मायने वो घोड़ा रो चबूक लियोड़ो। अर जिमी गेट में बड़िया, आपरे सेज माथे दासी ने हुती देख र विचार करियो रे, मारी तो सेज माथे रा दासी होयगी। अब के चाबुक चार मारंदा। खांच बी घोड़ा रा चाबुक हो, बी चार चाबुक खांच ठोक्या, दासी री नींद जागी। दासी सेज ऊं नीची उतर बा गड़ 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 कांपण लागी और बा मन मांयने हंसण लागी। राजा साहब मन में विचार करियो रे, म्हारे घोड़े रे एक चाबुक ठोकूं, जिते 20 किलोमीटर तक नस आगी पाछी को करे नी। और कोई यानी के आदमी रे कोरडो ठोकूं तो 4-4 आंगळ चामड़ी ऊंची आवे, खून रा बीड़ उपड़े। और दासी हंसी कियां है? दासी ने कियो, दासी, थारे मोरा में खून पड़े, 4-4 आंगळ चामड़ो ऊंचो आयगो और तू हंसी कियां है? दासी केवण लागी, राजा साहब, मने इयां नी हंसो आयो है। राजा कियो, दासी, नहीं मने हंसी जके रो बात बता, तने 100 ही गुना माफ है। बिण टेम दासी कियो, राजा साहब, मने हंसो कोनी आयो, मांयनूं मने रोज आयो है। कियो, कांई रोज आयो है? दासी कियो, राजा साहब, रोज कांई आयो, मने थारो होच आयो है। के हूँ ई सेज माथे 2 मिनट हूती और म्हारे चार कोरडा पड़िया है। मिनट रा दो कोरडा पड़िया है, हिसाब कर लो। थे ई सेज माथे जिंदगी गुजार दी, थारे भगवान रे घरे कोरडा किता पड़ी। और राजा साहब, मैं तो दासी रो जमारो चार कोरडा सहन तो कर लिया, पण थे राजा लोग हो, थारी मुलायम शरीर है राजा साहब, थे कोरडा सहन कियां करो? मने ओ विचार आयो है। इती बात की रे राजा साहब विचार करी रे बात तो होळा आना है। बठूं भी दासी ने गुरु मान परा, नहीं तो राजा साहब एक पांच तंत्री पोशाक पेरता, हाव छोटी सी, बी दिन एक मोटो रो 18 किला रो पुराणो गूदड़ो मायनो मंगार बीच रे मायने होल काढ़ हजी माथे रे मायने पेर लियो। सुल्तानी मंगन फिराक में तज दिया राज बलख बखारा। अरे चढ़बा हीरत पालकी अब चालण लाग्या। सवा छटांग चोळो पेरता ओढ़ण गूदड़ भारा। तन हो गया कमजोर रे नहीं बट खाया ओदर भर के। अरे भक्ति रा मार्ग और के लागी जारे चोट काळजे। और देखो राम जी रे नाम री भळे लिखनी किरे किरे लागी। अरे लिखनी राम के और हेर लग चोट काळजे करके। सुमरण का मारगे और हेर लग चोट काळजे करके। लग चोट काळजे करके, लग चोट काळजे करके, लग चोट काळजे करके, सुमरण का मारगे और लग चोट काळजे करके, भक्ति रा मारगे और लग चोट काळजे करके। बाजिंदे ऊट उठावियो रे लोग केवे हुआ। बाजिंदे ऊट उठावियो रे लोग केवे है मुआ। हाँ, नकचक तो बिगड़ नहीं, जिंदा नहीं चरत हुआ। हाँ, चलने की चीज है, उठ के सलाम सुआ। अरे बढ़िया अचंभा जोर का, बड़े अचंभा जोर का, छोड़ राजमार्ग। बलराम जी महाराज की। के कुएं पर आसण, बाजिंदे ऊंट उठाविया रे लोग केवे है मुआ। एक बाजिंदो छोटी उम्र रे मायने मुल्लो जी ने हाथ बतायो बिन टेम। मुल्लो जी कियो, भाई ने 20 साल री उम्र ऊं पहला कोई मरियोड़ी चीज बता दी तो वो थारे जोगी हो जाला। घराला कियो, महाराज ने मरियोड़ी चीज दिखावां ई कोनी, पछे जोगी कियां हुई? अब हाँ, माने कांई करियो, 20 साल री उम्र तांई तो एकदम घर रे मायने राख्या। अब एक समय कांई बाजिंदो ने तो 20 साल री उम्र रे मायने एक दिन ज्यूं ही बारे पालकी रे मायने घूमने जावता। पुराने जमाने में राजावां रा राजकुमार हा, बाने पालकी रे मायने बिठा बिठा गांव रे मायने। अब राजा साहब ने बी कंवर ने ज्यूं ही पालकी रे मायने घूमने लाग्या, बिन टेम एक कोई ऊंटां री कतार चालती, बां में एक ऊंट हो जको खत्म हो गयो। बिन टेम हाथ रा मंत्री संत्री कियो, भाई, आपां एक काम करो, रस्तो चेंज करां। अर बाजिंदे ने कियो, रे बाजिंदा, आपां रस्तो चेंज करां। चेंज रो नाम लेता पर राजा साहब बात उल्टी जचे, कियो, भाई, चेंज क्यों करो? आपां ई रस्ते हालां। कियो, राजा साहब, ई रस्ते कांई हालो? ई रस्ते रे मायने एक ऊंट मर गयो। अब वो मरियोड़ो एक आपां कोई नुवो नाम हुणां जणा एक अचुंबो करां नी। अचुंबो पड़ गयो। बे अचुंबो विचार करियो रे, मरे पण कांई एवो नाम। कियो रे कांई मरियो है? कियो राजा साहब, कांई कांई मरियो, एक ऊंट मर गयो। कियो भाई पालकी ने नीची उतारो, हूँ देखूं मरे कियां है। अब बाजिंदो पालकी ऊं नीचे उतरे ज्यूं ही गयो, एक ऊंट एकदम मरियोड़ो आडो पड़ियो। अब बाजिंदो कांई करियो, बी ऊंट रे चारां कानी फिरे। फिरतो फिरतो मन में विचार करियो रे, गांव वाळा हगळा ही झूठ बोले, बात कांई है? ए तो के मर गयो तो रड़ी रेट है। पूंछड़ो हापतो, कान हापता, आंख्यां हापती, चारूं पग हापता, मुंडो हापतो। मरियो कठो? वो मरियो कठो है? बाजिंदे ऊंट उठाविया रे लोग केवे है मुआ, अरे नकचक तो कसु बिगड़ा नहीं, बाजिंदे ने इचरज हुआ। बाजिंदो मन में विचार करियो, नकचक तो सगळा हापता पड़िया है, और गांव वाळा के मरियो कठो है? बाजिंदो गांव वाळा ने के रे, बेटा बापो कठो मरियो है? बिन टेम कने एक 80 एक साल रा बाबोजी ऊभा, कियो रे बेटा, वो कठो कांई मरियो, इमें चलण वाळो डल्लो हो जको बाहर गयो। फिर मायने हंसणो हो जको जातो ही। हाँ। अरे इमें नहीं चलणे री चीज है, वो उड़िया सैलानी सुआ। कियो रे बेटा, इरे मायनो सुओ जातो रियो, जी हिसाब कार हुवे रे, कार रो ड्राइवर नीचे उतरिया पछे कार आपे को हले। बाजिंदे मन में विचार करियो रे, जणो आपाळो ही हंसलो ई निकली गई। बाबूजी कियो रे बेटा, ऊंट में निकली जो थाळो निकली, बस इमें कांई फर्क है? हाँ तो होड़ा ना है। बट बाजिंदे ने ज्ञान हो गयो रे भगवान री भक्ति रे मायने। और देखो भगवान री लिगनी किरे किरे लागी रे, महापुरुष कांई कियो रे कांई भगतां री महिमा करिए देखो। अरे पीपोजी जल में कूद गया रे धार लगी तिद ताई। पीपोजी जल में कूद गया रे भाई धार लगी तिद ताई। मुकनो जी मुख से बोलिया रे भाई दिन दिन रे कविताई। अरे चेत सको तो चेत जा, नर चेत्या हुए भलाई। अरे बिन चित्त बूंदी होवसी जबर जमा कर पे। अरे बिन चित्त बूंदी होवसी रे, बिन चित्त बूंदी होवसी जबर जमा के दर पे। लिखनी रामायण करके। लख चोट काल करके, लख चोट काल करके, लख चोट काल सच्चिदानंद भगवान की।